किन्नी आवाज करी जांदा आवाज सुनो गाइस तुसी वेलकम है ਤੁਹਾਡਾ ਆਪਣੇ ਇੱਕ ਹੋਰ ਵਲੌਗ ਚ ਤਾਂ ਗਾइस ਸ਼ੁਭਮ ਵੀ ਭਰਦਾ ਆਈ ਗੱਲਾਂ ਚੱਲ ਮੈਂ ਪਈਆਂ ਇੱਧਰ ਕਾਕੂ ਨੂੰ ਦਿੰਦੀ ਨਾ ਪਾ ਕੇ ਸ਼ੁਭਮ ਆਪਣੀ ਆ ਭਰਦਾ ਸੀ ਵੱਡੀ ਕੱਲੀ ਚ ਗੱਲਾਂ ਸੁਣ ਲਓ ਗਾइस ਕਿਰੇ ਨਾਲ ਗੱਲਾਂ ਚੱਲ ਪਈਆਂ ਸਟੈਪ ਲੈ ਲੈਣ ਚੱਲੇ एसी बंद जे आ एक किवे बैठा जे आ देखो आ मारे इन्हें चुक के एमसी वास्ते हेलो मैं पापा की करी ਮੈਂ ਬੈਠਾ ਦਾ ओए एसी ਦਾ ਸਟੈਬਲਾਈਜ਼ਰ ਲੈਣਾ ਦੇਖੋ ਆ ਵੇਖ ਲੋ ਤੁੱਬੀ ਨੂੰ ਓਏ ਦੇਖ ਲੋ ਗਾइस ਅੱਜ ਮੈਂ ਕਰਨਾ ਪਿਆ ਪਾਪੇ ਦੇ ਫੋਨ ਤੋਂ ਵਲੌਗ ਠੀਕ ਆ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਦੱਸੋ ਰੂਬੀ ਵੀ ਇਹੀ ਦੇਖਦਾ ਪਿਆ ਹੈ हाँ तू भी यही देखना पे है कि पापा जाए तो मैं अंदर रोड़ा तो गाइस आ देख लो की कहते जी गाइस गाने बहुत चल रहे ने फुल तेज आवाज आ रही है उतो गाइस स्टेबलाइजर लगाता हुआ हूँ बंद करता अपने एसी ठीक है गाइस आज अपना व्लॉग गाइस बहुत लेट हाँ तू पहला फोन चला ले गर्मी बहुत ज्यादा होता है अगर ए पतलो यहां पर ऑर्डिनेट लगा हुआ है डायरेक्ट धूप पड़ता है तो आप इस तरह से हिला दे तार कोई नहीं वेंदा पिया चंगी तरह तार हिला दे देखो गाइस ओ देखो ओ तार हिलाई जाती है ओ छज्जू भी है उधर हाँ दंदिया भोरन तो इलावा और कोई काम नहीं है ना हैं दंदलू इधर गाइस जुगाड़ कितना जो फोन चार्ज पे लगाया जी देखो एमसी भी नवी लगाती गाइस आ वाली और आ भी लगाता अपने आ गाइस कल 3000 का वा इन्ने पैसे इतने नहीं लगे फिटिंग के जिन्ने इतने लगे ने 3000 फिटिंग के गाइस लगे सीगे 2400 लगे होंगे ठीक है आप बाहर चलते हैं बाहर देखो की कर रहे बारे वो है ही नहीं इतने मंजा साइड च करके वो जाता पाया जो देखो हूँ गाइस ये नट लगे संजय ढिले ने नट शायद गाइस मैंने ना ये नट जी ना ढिले च लग रहे हैं मैं कल ना जाली जी चैक की थी जाली के उत्ते जो नट है ना उत्ते सारी वो ढिला है ठीक है उन्होंने हूँ कसेगा सुबू आ गया जी गाइस आ वेख लो घोड़ी चुक्की लिया जी वो वेखो रूबी किवें पिया कस दे चंगी तरह होए होए हाँ हूँ लगी जगह इस घोड़ी आ देख लो ये कुंडे वाली घोड़ी है चढ़ जा उत्ते चढ़ जा भैन डांग देखो गाइस ले घोड़ी नहीं तेरे तो सैट होती देखो गाइस और देखो तो घोड़ी सैट होनी है कि नहीं होनी ओ ले हूँ फिर घमाती सी गाइस इन्हें देखो है पुट्ठे काम जोत जमा नाल जोड़ दे चढ़ जा चढ़ मैं मंजे ते चढ़ना चंगी तरह मुँह पा दे विच है नट उत्थे ना उत्थे कोई नट ही नहीं है एक ही नट फिर वाला होएगा गैप गूप होएगा एक उत्ते चढ़ जा और घोड़ी नूं डरना पे उत्ते चढ़ जा बस आराम नाल कोई नहीं पिछे नूं की हो चला होए होए जाली का कोई नट नहीं आ इनू कस के वेखा कस्या रहे ते फुल ना तो फिर उत्ते अटकिया जा किवें यार एवें मार मड़ा जा और छणकदा है कुछ हाँ ना छणकदा तो पिया कुछ कोई तो नट नुट छणकदा है हाँ ना छणकदा पिया तेन हाथ मारना पिया मैं तेरे तो ना ही लगता है ते हाथ मार के मैं चेक किया छणकदा है कुछ आ जाली जाली छणकदी है नट क्यों नहीं है जाली का हाँ तोड़ दे मार चंगी तरह ओ उधर ना मार कंप्रेसर तो लगता ही सीधा थल्ले नट वे ए ते खोले भी नहीं उन्होंने जो तू करना पे स्टार्ट करिए थोड़ी सी घोड़ी अगे करके
ਲੈ ਢਿੱਲਾ ਹੀ ਨਾ ਹੋਰ ਉਹ ਕਿੰਨਾ ਢਿੱਲਾ ਗਾਇਜ਼ ਹੁਣ ਆਪਾਂ ਚੱਲੇ ਆਂ ਵਾਸਲ ਵੇਖਣ ਨੱਟ ਤੇ ਲੈਣ ਸਟੈਂਡ ਵਾਸਲ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਜੀ ਚੱਲ ਲੱਭਣੀ ਜੇ ਫਿਰ ਵੀ ਆ ਜਾਏ ਫਿਰ ਤੇ ਵੀਡੀਓ ਹੀ ਆਈ ਜਾਣਗੇ ਵਿਦਨ ਕਈ ਜੇ ਗੇੜਾ ਗੁੜਾ ਲਾ ਕੇ ਆ ਜਾਏ 1-2 ਦਿਨ ਤੱਕ ਆ ਜਾਣੀ ਨਹੀਂ ਤਾਂ ਕੱਲ ਨੂੰ ਨਹੀਂ ਤਾਂ ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਵੇਂ ਕਿਹਾ ਸੀ ਗਾਇਜ਼ ਏਸੀ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਆਵਾਜ਼ ਕਰਦਾ ਵੇ ਗਾਇਜ਼ ਕੰਪਰੈਸਰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਤੁਸੀਂ ਕਮੈਂਟ 'ਚ ਦੱਸੋ ਗਾਇਜ਼ ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਵੇਖ ਥੱਲੇ ਖਲਾਰ ਦੇ ਉਹ ਡੱਬਾ ਵੀ ਉਹ ਵਾਲਾ ਡੱਬਾ ਯਾ ਖਾ ਵਾਸਲ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਹੋ ਸਕਦੀ ਆ ਨਹੀਂ ਲੱਗਣਗੀਆਂ ਨਾ ਇਹ ਲੱਗ ਜੇਗੀ ਸਕੂਟਰੀ ਰੋਕਣੀ ਹੈ ਹਾਂ ਇਹਦੇ ਨਾਲ ਦੀ ਹੋਰ ਲੱਭ ਤਿੰਨ ਜ਼ੋਰ ਭਰ ਪਲਟਾਈਏ ਇਹਨੂੰ ਵੀ ਓਏ ਹੋਏ ਆਵੇ ਉਹਦਾ ਸਟੈਂਡ ਵਰਗਾ ਨਟ ਆ ਲੱਗ ਆਈਡੀ ਵਾਸਲ ਆ ਵੇਖ ਲੈ ਭਾਵੇਂ ਪੁਰਾਣੀ ਜੀ ਕੋਈ ਵੀ ਵੇਖ ਲੈ ਐਵੇਂ ਦੀ ਆ ਵੇਖ ਆ ਲੱਗ ਜੇਗੀ ਹਾਂ ਦੋ ਸੇਮ ਹੋ ਗਈਆਂ ਆ ਵੇਖ ਲੈ ਤੇ ਆ ਲੱਗ ਜੇਗੀ ਚੱਲ ਲੈ ਚੱਲ ਆ ਹੀ ਮਿਲ ਗਈ ਹੈ ਇੱਕ ਹੋਰ ਚੱਲ ਬਸ ਹੋਰ ਵੇਖ ਲੈ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਨਿਗਾਹ ਮਾਰ ਲਈਏ ਗਾਈਜ਼ ਓਏ ਅੰਮ ਕਿੱਥੋਂ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ ਚੱਲ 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 ਪਾ ਦੇ ਫਿਰ ਉਹ 'ਚ ਬਾਅਦ ਪਾ ਦਾਂਗਾ ਮੈਂ ਚੱਲ ਆ 5 ਵਾਲਸ ਲਗਾਣੇ 5-6 ਵਾਲਸ ਚੱਲ ਕਰ ਦੇ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਖੋਲ ਹਲਾਈ ਨਾ ਕੰਪਰੈਸਰ ਨੂੰ ਜੇ ਖੋਲ ਲਿਆ ਨਟ ਲੋ ਇਹ ਮਿੱਤਰੋ ਇੱਕ ਵਾਸਲ ਲੱਗ ਗਈ ਜੇ ਦੇਖੋ ਉਹਦੇ ਸਾਰੇ ਟੂਲ ਲੱਗੇ ਆ ਗਾਇਸ ਖੋਲਣ ਕੋ ਪਰੋਠਾ ਐਂਡੀ ਡਾਂਗ ਕਿੰਨੇ ਨੰਬਰ ਦੀ ਚਾਬੀ ਲੱਗੇਗੀ ਅੱਗ ਜਾ ਇੱਕ ਸਾਈਡ ਰਹਿ ਗਈ ਇਹ ਵੀ ਉਹ ਨਟ ਕਸਨੇ ਆ ਤੇ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਚਲਾਉਂਦੇ ਆ ਬਾਕੀ ਤਿੰਨੇ ਸਾਈਡ ਆਪਾਂ ਨੇ ਲਗਾਤੀ ਵਾਸਲ ਇੱਧਰ ਲੱਗਦੀ ਪਈ ਹੈ ਇਹ ਦੇਖ ਲਓ ਉਹ ਜਾ ਇੱਕ ਨਟ ਰਹਿ ਗਿਆ ਸੀ ਵਾਸਲ ਉਹ ਵੀ ਲਗਾਤੀ ਆਪਾਂ ਕਸਤੀ ਹੈ ਗਾਈਜ਼ ਏਸੀ ਚਲਾਤਾ ਆਪਾਂ 22 ਤੇ ਇੱਧਰੋਂ ਵੋਲਟੇਜ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਆਹ ਕਾਰੇ ਵੋਲਟੇਜ ਨੇ 225 ਆਊਟਪੁੱਟ ਦੇ ਵੋਲਟੇਜ ਦੇਖਿਓ ਗਾਈਜ਼ 230 ਇਨਪੁੱਟ ਦੇ ਵੋਲਟੇਜ ਦੇਖਿਓ ਗਾਈਜ਼ ਹੁਣ ਇਨਪੁੱਟ ਦੇ ਵੋਲਟੇਜ 225 ਇਹ ਹਲੇ ਤੱਕ ਨਹੀਂ ਚੱਲਿਆ ਮੈਂ ਨਹੀਂ ਡਾਂਗ ਝਟਕਾ ਖਾਂਦਾ ਹੁੰਦਾ ਗਾਈਜ਼ ਇਹ ਸੂਰਜ ਲੇਕਿਨ ਇਹ ਝਟਕਾ ਖਾਏਗਾ ਜਾਂ ਨਹੀਂ ਖਾਏਗਾ ਝਟਕਾ ਜਾ ਜਾਂ ਫਿਰ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ ਗਾਈਜ਼ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਚੱਲ ਗਿਆ ਚੱਲ ਗਿਆ ਐਵੇਂ ਤੇ ਚੱਲਦਾ ਹੈ ਦੇਖੋ ਘੱਟੇ ਆਵਾਜ਼ ਪਹਿਲੇ ਨਾ ਪਾ ਉਹ ਵੀ ਰੇਸ ਕਰਦਾ ਪਿਆ ਓਏ ਕਿੰਨੀ ਆਵਾਜ਼ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਆਵਾਜ਼ ਸੁਣੋ ਗਾਇਜ਼ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਗਾਇਜ਼ ਕਿਵੇਂ ਪਿਆ ਜੇ ਏਸੀ 'ਚ 18 ਤੇ ਚਲਾਇਆ ਜੇ ਇਹਨੇ ਨੱਪਿਆ ਇਹਨੇ ਤੇ ਗਾਇਜ਼ 16 ਤੇ ਨੱਪਿਆ ਸੀ ਮੈਂ ਉਹਨੇ 18 ਤੇ ਹਾਂ ਗਾਇਜ਼ ਰਾਤ ਤੇ ਨੱਪਿਆ ਸੀ ਇਹਨੇ ਹੁਣ ਗਾਇਜ਼ ਮੈਂ ਦੁਕਾਨ ਤੋਂ ਆਇਆ ਵੇਖੋ और वो देखो आउटडोर यूनिट दी है 220 वोल्टेज इनपुट दी देखियो गाइस हुण 218 वोल्टेज ठीक है तो गाइस हम फिर मिलते हैं अगले व्लॉग च गाइस बाय बाय गाइस लाइक करो सब्सक्राइब